बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तत्तखिज़ू अदुव्वी वअदुव्वकुम औलिया तुल्क़ूना इलैहिम बिलमवद्दति वक़द कफ़रू बिमा जाअकुम मिनल हक़्क़ युख़रिजूना अर्रसूल व इय्याकुम अन तु'मिनू बिल्लाहि रब्बिकुम इन कुन्तुम खरजतुम जिहादन फी सबीली वब्तिगाअ मरदाती तुसिर्रूना इलैहिम बिलमवद्दा वाना आलमु बिमा अख़फ़ैतुम वमा अअलनतुम वमन यफ़अलहु मिनकुम फ़क़द ज़ल्ल सवाअस-सबील अन यस्कफ़ूकुम यकूनू लकुम अअदाअ वयबसुतू इलैकुम अयदियहुम व अलसिनतहुम बिस्सूइ ववद्दू लौ तकफुरून लन तनफ़अकुम अरहामकुम वला औलादुकुम यौमल क़ियामह यफ़सिलु बैनकुम वल्लाहु बिमा तअमलून बसीर। क़द कानत लकुम उसवतुन हसनतुन फ़ी इब्राहीम वल्लज़ीना मअहू इज़ क़ालू लिक़ौमिहिम इन्ना बुराअउ मिनकुम वमिम्मा तअबुदून मिन दूनिल्लाहि कफ़रना बिकुम वबदा बैनना व बैनकुमुल अदावतु वल बग़दाउ अबदन हत्ता तु'मिनू बिल्लाहि वहदहू इल्ला क़ौला इब्राहीम लिअबीहि लअस्तग़फ़िरन्न लक वमा अमलिकु लक मिनल्लाहि मिन शै'इन रब्बना अलैका तवक्कलना व इलैका अनबना व इलैकल मसीर। रब्बना ला तजअलना फितनतल लिल्लज़ीना कफ़रू वग़फ़िर लना रब्बना इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम। लक़द कान लकुम फ़ीहिम उसवतुन हसनतुन लिमन कान यरजुल्लाह वल यौमल आख़िर वमन यतवल्ल फ़इन्नल्लाह हुवल ग़निय्युल हमीद। असल्लाहु अन यजअल बैनकुम व बैनल्लज़ीना आदैतुम मिनहुम मवद्दा वल्लाहु क़दीर वल्लाहु गफ़ूरुर रहीम। असल्लाहु अन यजअल बैनकुम व बैनल्लज़ीना आदैतुम मिनहुम मवद्दा वल्लाहु क़दीर वल्लाहु गफ़ूरुर रहीम। असल्लाहु अन यजअल बैनकुम व बैनल्लज़ीना आदैतुम मिनहुम मवद्दा वल्लाहु क़दीर वल्लाहु गफ़ूरुर रहीम।
لا ينهاكم الله عن الذين لم يقاتلوكم في الدين ولم يخرجوكم من دياركم أن تبروهم وتقسطوا إليهم إن الله يحب المقسطين. إنما ينهاكم الله عن الذين قاتلوهم في الدين. إنما ينهاكم الله عن الذين قاتلوهم في الدين وأخرجوكم من دياركم وظاهروا على إخراجكم أن تولوهم ومن يتولهم فأولئك هم الظالمون. يا أيها الذين آمنوا إذا جاءكم المؤمنات مهاجرات فامتحنوهن الله أعلم بإيمانهم فإن علمتموهن مؤمنات فلا ترجعوهن إلى الكفار. يا أيها الذين آمنوا إذا جاءكم المؤمنات مهاجرات فامتحنوهن الله أعلم بإيمانهن فإن علمتموهن مؤمنات فلا ترجعوهن إلى الكفار. لا هن حل لهم ولا هم يحلون لهن وآتوهم ما أنفقوا ولا جناح عليكم أن تنكحوهن إذا آتيتموهن أجورهن ولا تمسكوا بعصم الكوافر واسألوا ما أنفقتم وليسألوا ما أنفقوا. ذلكم حكم الله يحكم بينكم والله عليم حكيم. وإن فاتكم شيء من أزواجكم إلى الكفار فعاقبتم فآتوا الذين ذهبت أزواجهم مثل ما أنفقوا واتقوا الله الذي أنتم به مؤمنون. يا أيها النبي إذا جاءك المؤمنات يبايعن ألا يشركن بالله شيئا. يا أيها النبي إذا جاءك المؤمنات يبايعن على ألا يشركن بالله شيئا ولا يسرقن ولا يزنين ولا يقتلن أولادهن ولا يأتين ببهتان يفترينه بين أيديهن وأرجلهن ولا يعصينك في
फबाय्यिहुन्न वस्तगफिर लहुन्न अल्लाह इन्नल्लाह गफूरुर रहीम। या अय्युहल्लज़ीन आमनू ला ततवल्लौ कौमन ग़ज़िबल्लाहु अलैहिम क़द यइसू मिनल आखिरति कमा यइसल कुफ़्फ़ारु मिन अस्हाबिल क़ुबूर। सदक़ल्लाहुल अज़ीम।